یہ دنیا رہنے کی جگہ بولو نہیں ہے. مریں گے یہاں سے, مریں گے. یہاں کی ترقی, یہاں کی عزت سب 2 نمبر. پیرس میں میں نے ولاگ بنایا نا, تو بلڈنگیں دکھا رہا ہوں خوبصورت, تو مجھے خیال ہوا کہ ایسا نہ ہو لوگ اس پیرس کو زیادہ فری کرانا شروع کر دیں. جرمنی بھی گیا نا, تو اب لوگ بھی دیکھ رہے ہوتے ہیں, گھوم رہے ہیں, تو میں نے کہا تھوڑا سا ہم آخرت کا تڑکا لگا دیں تاکہ لوگوں کو بس یہ انجوائے کرنے کے لیے, کوئی دل لگانے کی جگہ نہیں. تو میں نے کہا بھائی یہ پیرس آپ دیکھ رہے ہیں, لیکن یہ دنیا ہے بہرحال مسافر خانہ, جانا سب نے کہا ہے. اورنگی ٹاؤن میں رہتا ہو, ڈیفینس میں رہتا ہو, پٹیل پاڑا میں رہتا ہو, گندے نالے میں رہتا ہو, مر کے جائے گا کہاں؟ جہاں پیرس والا بھی وہیں جاتا ہے جہاں یہ جائے گا. تو دل لگانے کی جگہ نہیں ہے. نیچے لوگوں کے کمنٹس, ان مولویوں کو دیکھو خوب انجوائے کر رہے ہیں, پیرس گھوم رہے ہیں, اور ہمیں کیا کہہ رہے ہیں, دنیا دل لگانے کی جگہ نہیں. میں نے کہا پاکستانی قوم جو ہے نا ماشاءاللہ تبصرہ کرنے میں پیچھے نہیں ہے. کہہ رہے دیکھو اگر دل لگا, ان کا مقصد یہ تھا اگر دل لگانے کی جگہ نہیں ہے تو کیوں جا رہے ہو پیرس ہے بھائی, اور اگر گئے ہو تو تمیز سے مسجد میں جاؤ, اللہ اللہ کرو, تبلیغ کرو, پتلی گلی سے نکلو. ہمیں یہ بلڈنگیں اور یہ اتنا خوبصورت کیوں دکھا رہے ہو بھائی؟ دل لگانے کی جگہ پہلے تو جانا ہی نہیں چاہیے پیرس آپ کو. یہاں بیٹھ کے پیرس والوں میں بیان ہو سکتا ہے کہ نہیں ہو سکتا؟ تو میرا مقصد اس اعتراض کرنے والے کی بات کا جواب دینا نہیں ہے, یہاں بھی میرا مقصد آپ کا کانسیپٹ کلیئر کرنا ہے. خوب سمجھ لو, دنیا سے محبت کرنے کی اجازت نہیں ہے ہمیں. اس کا یہ مطلب ہرگز نہیں ہے کہ دنیا سے کنارہ کشی اختیار کر لیں. یہ وہ رہبانیت ہے جو اسلام میں حرام ہے. پیرس سے محبت نہیں کر کے بھی پیرس جانا پڑے گا اگر اللہ نے آپ کو گنجائش دی ہے, پیسہ دیا, گھومو جا کے, کوئی مسئلہ نہیں ہے. نہیں ہے پیسے تو آرام سے چپ کر کے بیٹھ جاؤ, حسرت سے رالے مت ٹپکاؤ. کیونکہ جب ہمارے پاس گنجائش نہیں تھی تو پیرس جانے والوں کو ہم بھی حسرت سے نہیں دیکھتے تھے. ہم کہتے تھے جا کے کیا کر لے گا, مرے گا تو ہماری والی خبر بھی ملے گی اس کو, ساتھ والی, اور کیا ہوگا. جب نہیں ہے تو نہیں ہے, گئے تو انجوائے کر لو. کس نے منع کیا ہے؟ دل نہ لگاؤ. سمجھتے ہو کہ نہیں سمجھتے؟ دنیا سے بے رغبتی کا مطلب یہ ہرگز نہیں ہے کہ دنیا کو چھوڑ دو, کیونکہ دنیا کو چھوڑنے میں صرف پیرس کو چھوڑنا نہیں ہے. پھر یہ جو آپ نہاریاں اور بریانیاں کھا رہے ہو یہ بھی چھوڑو, پھر ناشتوں میں پراٹھے بھی چھوڑو, انڈے بھی چھوڑو, پھر تو 2 ٹائم کی روٹی بھی, بلکہ 1 ٹائم کی روٹی کھاؤ. 1 ٹائم کھانے سے بھی زندہ رہتا ہے, اور وہ بھی جو کی روٹی ہونی چاہیے صرف پانی کے ساتھ. اور صرف وہ کھاؤ جو ڈاکٹر کہے کہ یہ پروٹین آپ میں کم ہو رہی ہے, تو یہ انڈا آپ ایک مقدار میں بجے اتنا ضرورت, جتنا ڈاکٹروں کے مشورے کی خوراکیں پتہ ہے نا آپ کو. ڈاکٹر جو خوراک بتاتا ہے نا خود بھی نہیں کھا سکتا وہ, اس کو پتا ہے, یہ میں نہیں افورڈ کر. کیونکہ ڈاکٹروں کے مشورے کے مطابق تو صبح 2 ہاف بوائل انڈے, اور ایک دفعہ ہم نے اسکول میں پڑھا تھا, اس کے بعد میں نے کہا اللہ آئندہ کبھی ہم مشورہ ہی نہیں لیں گے ڈاکٹر سے کھانے سے پہلے کیا کھانا ہے. تو وہ تو بڑی ایک لگی بندی خوراک ہے نا. باقی تو ہم غریبیاں اپنے زبان کے ذائقوں کے چٹخارے پھوڑ رہے ہوتے ہیں. تو پھر یاد رکھو, دنیا اگر چھوڑنی ہے تو صرف لندن پیرس نہیں چھوڑنا پڑے گا آپ کو, پھر آپ کو صبح کے پراٹھے بھی بولو, کیونکہ اسلام میں تو کہیں نہیں ہے پراٹھے کھاؤ انڈے کھاؤ. اسلام میں تو پھر یہی ہے کہ یہ تمہاری مرضی ہے, کھانا ہے کھاؤ, نہیں کھانا ہے نہیں کھاؤ. تو ہر چیز چھوڑنی پڑے گی. تو اس بارے میں رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم کی واضح تعلیمات ہیں, ان اللہ یحب الجمال, ان اللہ جمیل یحب الجمال. دیکھو 3 درجات ہوتے ہیں, ایک ہے ضرورت, ایک ہے آسائش, ایک ہے آرائش. 3 درجات ہیں پیسہ خرچ کرنے کے. ایک ہم پیسہ خرچ کرتے ہیں اپنی ضرورت پوری کرنے کے لیے, یہ بھی جائز ہے اسلام میں. ایک ہم پیسہ خرچ کرتے ہیں ضرورت تو پوری ہو رہی ہے, ذرا سہولت میں آ جائیں گے, یہ بھی جائز ہے. تیسرا ہے کہ سہولت بھی ہے لیکن ہٹو بچوں کام نہیں ہو رہا, زینت نہیں ہے, اس کو کہتے ہیں آرائش. مثال کے طور پر آپ کو زندگی گزارنے کے لیے رات کو کوئی چھت چاہیے جہاں مچھروں سے, دھوپ سے, سردی سے, گرمی سے حفاظت ہو. تو اگر ایک کمرے کا بھی آپ کو گھر مل گیا اور اٹیچ باتھ روم مل گیا جس میں بیماریوں کا خطرہ نہ ہو اور صاف ستھری جگہ ہو, تو آپ کی رہائش کی ضرورت پوری بولو ہو گئی. خوراک کے معاملے میں کیا ہے؟ خوراک میں اگر آپ کو 2 ٹائم کی بھی روٹی مل جائے, تھوڑے بہت پروٹین اور کارب ہو, تو آپ کی ضرورت کیا ہو گئی؟ پوری ہو گئی. رہائش میں آپ کی ضرورت 1 کمرہ, 1 اٹیچ باتھ روم, ضرورت پوری ہو گئی. لیکن ٹینشن ہوگی کہ نہیں ہوگی؟ وہی کچن ہے آپ کا, اور پھر پانی کے لیے بالٹیاں بھر بھر کے لاؤ گے باہر سے, موٹر کا سسٹم, موٹر ہوگی تو لگائیں گے کہاں, 1 کمرے میں موٹر کیسے پانی کی فکس کریں بھائی. تو ہم کیا کہتے ہیں, آسائش کی طرف جاتے ہیں. یار 1 کمرے کا نہیں, کم از کم 3 کمرے کا گھر ہونا چاہیے. اس میں کچن الگ ہو, واش روم ایک الگ ہو, پھر موٹر کے لیے برآمدہ الگ ہو,
اور بستر لگے ہوئے ہیں اس میں, نیچے ہی زمین پہ سو رہے ہوتے ہیں, یار تھوڑا سا تمیز سے سو جائیں گے گدے پہ. تو ایک درمیانے درجے کا گھر کیا کہلاتا ہے؟ اس میں ہے آسائش, آرام, انسان ایزی فیل کرتا ہے. تو اس میں الگ سے پیسہ لگانا پڑے گا. یہ بھی شریعت میں کیا ہے؟ جائز ہے کہ آپ, ضرورت تو آپ کی پوری ہو رہی ہے لیکن آپ چاہ رہے ہو ذرا سہولت سے, ضرورت آپ کی ابال کے دال, ابلی ہوئی دال کھاؤ گے ضرورت پوری ہو جائے گی. لیکن آدمی کہتا ہے یار تھوڑا تمیز سے بنا لو بیگم, تھوڑا پیاز ٹماٹر کا تڑکا لگا لو, کچھ حلق میں نوالا اترے گا, کوئی مزہ آ جائے تو گورنمنٹ کی طرف سے کوئی پابندی نہیں ہے اس پہ. کیا خیال ہے؟ یہ ہے اس پہ بھی پیسہ, جب تڑکا لگے گا تو ٹماٹر پیسوں سے آئے گا نا, پیاز بھی پیسوں سے آئے گا, پھر دیسی گھی کا تڑکا لگے گا تو پیسوں سے آئے گا. تو یہ ساری کیا ہے؟ آسائش. اسلام میں اس پہ پیسہ خرچ کرنے پر بھی پابندی نہیں ہے. تیسری ہے آرائش. ڈیفینس کے گھروں میں آپ جاؤ, گھر میں جاتے ہی جی فانوس لٹکا ہوا ہے, یہ الگ قسم کا صوفہ ہے, وہ الگ قسم کا صوفہ ہے, یہ خوبصورت پردے جو مالداروں کے گھروں میں ہوتا ہے, 5 اسٹار ہوٹلوں میں ہوتا ہے. آسائش, ایئر کنڈیشن آپ کے انگلیوں پہ ہے, ٹھیک ہے نا. غریب کے گھر میں نہ اے سی ہوتا ہے, پنکھا ہوتا ہے, وہ ہوا پنکھے کی اپنی آواز آتی ہے, اس کے عادی بھی ہو جاتے ہیں غریب لوگ, جو آواز نہ ملے وہ ٹینشن سے مر جائیں. اچھا, جتنا غریب ہوگا پنکھے میں آواز اتنی زیادہ ہوگی, اسی کو انجوائے کرتا ہے. بعض دفعہ ڈر ہوتا ہے کہ گر نہ جائے پنکھا. تو ایک دفعہ ایسا ہی ہوا, میں کسی جاننے والے کے گھر کے, بیچارے بہت غریب تھے, اللہ مقصد کسی کا مذاق اڑانا نہیں, تو ایک پنکھا لگا ہوا تھا, وہ نہیں ہوتے پیڈسٹل فین جو ہوتے ہیں ڈنڈے پہ کھڑے ہوئے ہوتے ہیں, وہ یوں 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 کر کے نا گھوم رہا ہے. تو میں نے کہا میں نہیں بیٹھ رہا, مجھے لگ رہا ہے کسی بھی وقت یہ سجدے میں چلا جائے گا. انہوں نے کہا نہیں مفتی صاحب کچھ نہیں ہے, بہترین پنکھا. میں نے کہا بھائی میرے کو لگ رہا ہے کہ جس حساب سے ہل رہا ہے نا یہ, اس کو یا تو ہمیں چکر آئیں گے یا اس کو چکر آئیں گے. اچھا میں باتیں کر رہا ہوں, وہ دھڑام سے پنکھا نیچے. میں نے کہا اللہ کا کتنا بڑا فضل ہو گیا, میں لیٹا نہیں یہاں پہ. تو پنکھا کیا ہے, تو غریب اس پہ بھی خوش ہوتا ہے, کہتا ہے چلو دوبارہ اٹھا کے ایلفی سے چپکا دو اس کو, ٹھیک ہے نا. تو سہولت تو ہے لیکن آرائش اور زینت نہیں ہے. آرائش کہتے ہیں زینت کو, اٹریکشن ہو اس میں, اٹریکشن تھوڑی ہے. اٹریکشن تو یہ ہوتی ہے کہ آپ نے دہلیز پہ قدم رکھا, گھر میں گئے, ابے یار کیا زبردست لگژری سٹائل. جیسے ہمارے پنجرے میں جب کوئی جاتا ہے نا مرغیوں کے, تو ہمارے لیے تو بڑی اٹریکشن ہے. پتہ نہیں, ایک تو میں جو بھی مہمان آتا ہے, ڈیفینس سے آ رہا ہو, کلفٹن سے آ رہا ہو, 20ویں گریڈ کا آفیسر ہو, 18ویں گریڈ کا آفیسر ہو, میں اس کو اپنی گائے دکھاتا ہوں, اپنی بکری دکھاتا ہوں, اور اپنی انڈوں پہ بیٹھی ہوئی مرغیاں لازمی دکھاتا ہوں. آج میں سوچنے لگا پتہ نہیں اس کو دلچسپی ہے بھی کہ نہیں ہے. یہ بولے گا یار کیا ہمیں کیا دکھا رہے ہو مفتی صاحب, مرغیاں دکھا رہے ہو, بکری دکھا رہے ہو. تو پھر میں نے سوچا یار ہمارے پاس آنے کا جرمانہ یہی ہے, جو ہمارے پاس آئے گا تو ہم اس کو اپنی گائے بھی دکھائیں گے, تیرے باپ نے بھی دیکھنا ہے چاہے تیرا دل کرے یا نہ کرے, اپنی مرغیاں بھی دکھائیں گے. اب ہر آدمی کو دلچسپی نہیں ہوتی, لیکن بھائی ہمیں دکھانے میں مزہ آ رہا ہے, تو ہم سے ملاقات کا کفارہ یہ ہے کہ آپ ہماری مرغیاں بھی دیکھو, اور مرغیوں انڈوں پہ بیٹھی ہوئی مرغیاں الگ سے دیکھو آپ. یہ کفارہ ہے ملاقات, کیونکہ ہمیں دکھانے میں مزہ آتا ہے اپنی مرغیاں. تو آپ کو آئے نہ آئے, جب بھائی ہمارے پاس آ رہے تو ہماری شرطوں پہ آؤ نا. جب آپ کسی سے ملنے جاتے ہیں تو اپنی شرطوں پہ تھوڑی, بھائی ہم نے آپ کو ٹائم دیا, اگر آپ سمجھتے ہو بھائی مفتی صاحب نے ٹائم دیا ان کا بڑا شکریہ, تو شکریہ کی قیمت دے دیں آپ. وہ شکریہ کی قیمت کیا ہے, ہماری گائے دیکھیں اور تعریف کرنی پڑے گی آپ کو, بہت اچھی گائے ہے. کوئی ہم نے اس کی غیبت برداشت, بکری دیکھ کے چاہے جیسی بھی ہو آپ کو بولنا پڑے گا ویل ڈن ماشاء اللہ بڑا مزہ. مرغیاں دیکھ کے آپ کو کہنا پڑے گا ویل ڈن مفتی صاحب بہت زبردست. تو اس سے یہ ہوتا ہے کہ خوشی مل جاتی ہے, پھر ہم تھوڑی دیر اور بیٹھ جاتے ہیں آپ کے ساتھ, ٹھیک ہے. تو میں سوچ رہا تھا یار میں ہر ایک کو دکھاتا ہوں, لوگوں کو تھوڑی دلچسپی ہوتی ہے. بہت سے لوگ بڑا 3 پیس سوٹ ٹائی اور یہ مرغیاں ان کو. ایک دفعہ تو کیا ہوا, ایک صاحب ملنے کے لیے آئے, وہ امریکہ سے آئے تھے, امریکہ میں ہی ماسٹر واسٹر کیا ہوا, میں نے مرغیوں میں ہی بٹھا دیا ان کو, چائے وہی منگوا لی, اور مجھے تو مزہ آتا ہے. اب میں نے کرسی پہ ان کو بٹھا کے گیا, چائے منگوائی, میں نے کہا پی اے میں آتا ہوں. میں آیا تو اب وہ کچھ کہہ بھی نہیں رہے. وہی ہماری میٹنگ تھی کوئی, اب ہماری آدھا پونے گھنٹے کی میٹنگ ہوئی ہے, تو اس کے بعد مغرب کی اذان کا ٹائم ہوا, وہ اٹھ کے جانے لگے. میں نے کہا ٹھیک ہے, آپ کو تکلیف تو نہیں ہوئی یہاں مرغیوں میں کوئی؟ ان کو بہت تکلیف ہوئی تھی. مجھے کہنے لگے بس وہ بیٹے کر رہی تھی, ادھر کوئی ادھر آ کے بیٹھ رہا ہے چوزا, کوئی ادھر آ کے بیٹھ رہا ہے, بس ٹھیک ہے کوئی مسئلہ نہیں مفتی صاحب. مجھے ان کے اسٹائل سے لگا کہ ان کو بالکل بھی اچھا نہیں لگا. صحیح. تو کہہ رہے ہیں یار وہ ادھر بیٹھ رہی تھی اور کوئی ادھر, وہ ہوتے ہیں نا ذرا بیچارے کچھ زیادہ فینسی قسم کے لوگ ہوتے ہیں. تو خیر یہ کہاں سے کہاں بات چلی گئی, بات کو میں جلدی سے سمیٹوں. تو اب دیکھو ایک پیسہ خرچ ہوتا ہے کس پر, آسائش زینت پہ.
जरूरत आपकी एक लंगोटा बांध के घूमे, लिबास की जरूरत पूरी हो गई। आसानी इसमें है कि प्रॉपर सिला हुआ कपड़ा पहन ले। आसाइश किसमें है? एकदम कॉटन कलफ चमकता हुआ, या 3 पीस सूट टाई और एकदम फिटफाट, लोग मिले तो लगे यार को मजा आ गया जी मिलके, खुशबू भी बड़ी आला क्वालिटी वाली लगाई हुई है। ये क्या कहलाती है? ये चीज आराइश। घर बड़ा लग्जरी रखा आपने, और सारा गाड़ी जरूरत आपकी W11 से भी पूरी हो जाती है, बल्कि पैदल भी पूरी हो जाती है। और आसानी क्या है कि भाई आप जरा अच्छी वाली उबर करा लें, और आसाइश क्या है, जीनत किसमें? अपनी गाड़ी हो आपकी, खूबसूरत बेहतरीन लग्जरी किस्म की गाड़ी हो, वो चला रहे हो। तो इस्लाम में अल्लाह ने आपको जरूरत पे पैसा खर्च करने की भी इजाजत दी, आसाइश पे पैसा खर्च करने की भी इजाजत दी, और आराइश पे। तो खूब समझ लें, सफर में भी आराइश के, आप घूमने फिरने दुनिया में कहीं जाते हैं, कोई अच्छी जगह आपको नजर आती है, आप पहाड़ों में चश्मों में इंजॉय करते हैं, तो अल्लाह की तरफ से इस पे कोई पाबंदी नहीं है। पाबंदी सिर्फ इस पर है कि लाइफ को इंजॉय करने की इजाजत है, इन चीजों से दिल ना लगाओ। दिल देना अलग चीज होती है। दिल देने की अलामत क्या है? आप कहेंगे क्या भाई जब इंजॉय करना है तो दिल देने का मतलब है छुट्टियां तो हम कितना होता है। देखो, जब आप सफर में जाते हो, कोई हम सफर होता है, दिल लगाते हो। अब ये मेरे साथ लाहौर में जा रहे थे ना, ये मुझे मिले, लाहौर में जा रहा था तो ये एयरपोर्ट पे मिले मुझे, अमेरिका से आए माशाल्लाह। ये तो एयरपोर्ट पे हमारी गपशप हो गई, दोस्ती हो गई। तो मैंने इनसे कहा कि आप जहाज में मेरे साथ ही बैठ जाइएगा, लेकिन इनकी सीट थी पीछे। मुझे अच्छे कुछ तमीज के आदमी लगे, ये मैंने कहा कुछ मुझे भी सीखने का मौका मिलेगा आपसे। तो ये कहीं पीछे बैठे हुए थे, मेरे साथ जो साहब बैठे हुए थे, हमने उनसे मुख मुका करके उनको पीछे बिठा दिया, इनको मैंने अपने साथ बुलवा लिया। टाइम मेरा लाहौर जाते हुए क्या हो गया, अच्छा गुजर गया, कुछ गपशप हो गई, दोस्ती हो गई। अब ये नहीं कि लाहौर एयरपोर्ट पे ये जब जा रहे हैं तो मैं फूट फूट के रो रहा हूं, यार ये क्या हो गया है, आप कहां जा रहे हो, मुझे ऐन आलम शबाब में तन्हा छोड़ के मुझे कहां जा रहे हो क्या ख्याल है? बस अच्छा टाइम गुजरा, थोड़ा बहुत गम तो होता है इंसान को, थोड़ा बहुत तो हल्का फुल्का होता है कि यार अगर पिशावर की फ्लाइट होती थोड़ा टाइम और अच्छा गुजर जाता। ठीक है भाई, माशाल्लाह बड़ी खुशी हुई आपसे मिलके, नाइस टू मीट यू। 2-4 जुमले इन्होंने कहा, ये भी नहीं फूट फूट के रो रहे थे, हाय हाय हाय, वो कुछ भी नहीं। तो मैंने इनसे कह दिया कि इतवार को असर में आ जाइएगा, कभी मौका मिला, बयान होता है। तो आज आ गए, तो हम बैठ के चाय पी ली। इनको भी मैंने मुर्गियों में ले जाकर बिठाया, फिर अमेरिका से आए, इनको फिर हमने मुर्गियों में ले जाकर, पता नहीं अंदर इनकी क्या हालत होगी, मुर्गियों के अंडे वंडे चूजे मूजे, फिर उन्हें बताया कि मैंने भी पाले हैं। तो खैर 13 अंडे रखे थे, अल्हम्दुलिल्लाह 7 चूजे निकल गए हैं, 5 रह गए हैं। आप लोग से खुसूसी दुआ की दरख्वास्त है खुसूसी दुआ की दरख्वास्त है। तो मैं ये कह रहा था कि देखो, लाइफ को एंजॉय भी करना है, आसाइश पे भी पैसे खर्च करने हैं, जरूरत पे भी, आराइश पे भी। दिल लगाने की कोशिश ना करो। अंग्रेज दुनिया से दिल लगाता है, जब दुनिया छूटती है तो खुदकुशी की तरफ जाता है। वो मुसलमान दुनिया को एंजॉय करता है हलाल तरीके से, छूटती है तो उसको टेंशन नहीं होती, क्योंकि मुसाफिर खाना होने का तस्वुर ऐसा दिमाग में इंस्टॉल हो गया होता है कि वो कहते हैं यार ये तो वैसे ही छूट जानी है भाई, अभी तो बुढ़े हो जाएंगे तो किसी काम के नहीं रहेंगे, ये तो खत्म हो जाएंगे, दलिए पे आ जाएंगे, फिर सूप पे आ जाएंगे, फिर ड्रिप पे आएंगे हकीकत है। डॉक्टर कहेगा आप सूप पीने की भी आप में ताकत, अब सिर्फ मुर्गियां देख के तस्वुर किया करो कि वंस अपॉन अ टाइम इनका सूप पिया करते थे हम। अच्छा, ये मुर्गियां हमने सूप के लिए नहीं रखी हुई हैं, क्योंकि एक मेहमान आया, वो मुझे कह रहे हैं यार ये अगर काट के खिला दें, आप रात की दावत कर दें। तो मैंने कहा दोबारा सब गुस्ताखाना जुमला हमारे मुर्गों के खिलाफ मुंह से नहीं निकलना चाहिए, ये गुस्ताखी है बहुत बड़ी। हम आपको बाजार से देसी मुर्गा काट के खिला देंगे, इन मुर्गों पे आपने गलत आंख उठा के नहीं देखनी है, ये गुस्ताखी भी लोग करते हैं। तो दिल ना लगाओ बार बार। और हमारे दिमागों में जो एक थोड़ी सी नामुनासिब जबान इस्तेमाल कर रहा हूं, हमारे दिमागों में जो खन्नास भरा हुआ है ना, जो मीडिया ने भर दिया, हमारे एजुकेशन सिस्टम ने डाल दिया, वो है दुनिया से दिल लगाना, इसी को कामयाबी समझना, इसी को सब कुछ समझना। हालांकि ये सब कुछ नहीं है, ये कुछ भी नहीं है। कुरान कहता है मताउन कलील, चंद टके हैं भाई, सही है ना, चंद क्या है, टके। जैसे बच्चे को चवन्नी अठन्नी दे दें, वो खुशी से कलाबाजियां खाता है, बड़े हंस रहे होते हैं। तो हमें भी वो 8-10 करोड़ के घर मिल जाते हैं, 2-4 अरब के जायदादें बना लेते हैं। फरिश्ते कह रहे तो 2-4 टके मिल गए, तो कारून को थोड़े 4 रुपए ज्यादा मिल गए थे, ठीक है ना, वो भी बेवकूफ इतराने लगा था। और तुम्हें तो कुछ भी नहीं मिला कारून के मुकाबले में। कारून को जो अल्लाह मियां ने दिया था ना, वो बैरिया टाउन नहीं था, वो
इतना था कि इन्ना मफातिहाहू लतनू बिलउस्बती उलिल कुव्वा, कुरान कह रहा है खजानों की चाबियां जानवर लेके चला करते थे। खजाने जो थे ना उसके पास, और उस जमाने के खजाने करेंसी नहीं होती थी, सोने और चांदी के ढेर होते थे। इतना खजाना और ऐसा वीआईपी प्रोटोकॉल कि जब वो अपने घर से उस प्रोटोकॉल के साथ निकलता तो कुरान कहता है क़ाल अल्लज़ीना युरीदूनल हयात दुनिया, दुनिया परस लोग जो भूल गए थे कि हमने मरना है, वो क्या कहते थे, या लैत लना मिस्ल मा ऊतिया कारून, क्या है काश हमें भी थोड़ा सा ऐसा स्टाइल मिल जाता। हम तो गरीब लोग हैं, घर से निकलते हैं, कोई भंगी भी हमें लिफ्ट नहीं कराता, ठीक है ना। इनका प्रोटोकॉल देखो यार। ये दुनिया परस लोग कह रहे थे कारून को देख के, यार क्या स्टाइल है भाई, स्टाइल ही पे दुनिया मर रही है आजकल। ये आजकल नहीं मर रही, पहले से मर रही है यार। इनका स्टाइल देखो, चलता है तो पता चलता है कोई बड़ा आदमी जा रहा है। वो जो आजकल एक आ रहा है ना, गरीबों को गालियां दे रहा होता है, वो पता नहीं कोई साहब है, वो बहुत गलत कर रहा है, उसको कोई मेरा पैगाम पहुंचा दे। पैसा कमाने की तरगीब जरूर दें, लेकिन इस तरीके से ना दें कि आप लोग डिप्रेशन में जाना शुरू हो जाएं, क्योंकि पैसा कमाने की कोशिश आप कर सकते हो, मिलता अल्लाह की मर्जी से है। हम चंद सक्सेस लोगों की मिसालें दे रहे होते हैं, उसने मेहनत की इतना कमा लिया, लाखों इससे ज्यादा मेहनत कर चुके होते हैं, कुछ भी नहीं मिलता उनको। तो इसमें तकदीर का दखल ज्यादा है। और उसको मेरा पैगाम ये भी पहुंचा दें कि आज जो आप कह रहे हो ना इतना पैसा मैंने कमा लिया, तो ज्यादा इसको शो भी ना करें। हमने दुनिया में बहुत देखा है, बहुत ऊपर जाके बाज दफा कुदरत की तरफ से ऐसा चपेड़ लगता है कि रोड पे आ जाता है आदमी। तो अल्लाह इनको बचाए उस आफत से, मेरी दुआ है अल्लाह इनको और तरक्की दे, और माल दे, और इज्जत दे। लेकिन ये माल ऐसी चीज है कि बाज दफा बड़ी बुलंदियों पे पहुंचने के बाद अल्लाह की तरफ से नजर हटी और धड़ाम से इंसान रोड पे आ जाए। तो ये बड़े बड़े दौलतमंद हमने देखे हैं। तो कुरान बार बार कह रहा है यबसुतुर रिज़्क़ लिमन यशा, जिसके लिए चाहूंगा रोजी के दरवाजे खोल दूंगा, जिसके लिए चाहूंगा रोजी के दरवाजे बंद कर दूंगा। इसमें आपकी मेहनत से ज्यादा अल्लाह के इरादे का दखल है। बड़ी बड़ी मेहनतें लोगों ने की है, कुछ भी हाथ नहीं आया, और कुछ ऐसा तुक्का लगाए कि ऐसे कारोबार में हाथ डाला जिसका लोग कहते थे चलता ही नहीं है। और इमाम शाफी का शेर याद कर लें। इमाम शाफी रहमहुल्लाह ताला फरमाते हैं लौ कान बिल हियल गिना लवजदतनी बिलुजूम अक़तारिस समाई ताल्लुकी, कि अगर मेहनत से पैसा मिलना होता मैं आसमान के सितारों तक पहुंच जाता। लेकिन आगे कहते हैं इदा समिअत बिअन्न मजदूदन हवा उदन फअस्मर फी यदैहि फसद्दिकी व इदा समिअत बिअन्न महरूमन अता माअन लियशरबहु फगाला फसद्दिकी। वो कहते हैं कि खुशकिस्मत लोग ऐसे होते हैं कि अगर तुम सुनो कि किसी खुशकिस्मत ने एक टहनी हाथ में पकड़ी और टहनी ने हाथ में ही फल देना शुरू कर दिया, अभी उगाया भी नहीं है, तो शायर ने कहा तस्दीक कर दो, ऐसा होता है। खुशकिस्मत लोगों को इतनी लंबी चौड़ी मेहनत की जरूरत नहीं होती। इधर टहनी हाथ में पकड़ी, हाथ में फल देना शुरू कर, एक तमसील है समझाने के लिए। ऐसे बीज फेंक देते हैं और वो निकल आता है, कुछ भी ट्रैक्टर भी नहीं चलाया, खाद भी नहीं डाला, ऐਵੇਂ जा रहे थे जेब से बीज गिर गए और फल देना, उस दरख्त बन के फल देना शुरू कर दिया उसने। और इमाम शाफी कहते हैं जिसकी किस्मत में पैसा नहीं है तो क्या होता है कि इदा समिअत बिअन्न महरूमन अता, देखा कि पानी से कुआं भरा हुआ है, अब इसको उम्मीद हुई यार अब तो पानी बिल्कुल मेरे करीब है, मैं जाऊंगा पानी से सैराब हो जाऊंगा। ये कुएं के करीब पहुंचा, पानी इसको देख के नीचे हो गया। सही है ना। तो फरमाते हैं जिनकी किस्मत में नहीं है ना उनके साथ ऐसे वाकयात होते हैं। हमसे तो सुबह शाम लोग मिलते हैं कि हजरत जिस कारोबार में हाथ डाले नुकसान हुआ है, हालांकि बाप दादा कारोबारी हैं, तजर्बे बहुत हैं। तो मैं ये नहीं कह रहा कि अपाहज होके बैठ जाएं, मेहनत ना करें, मेहनत करें, लेकिन रिस्क मिलेगा किससे? अल्लाह की मर्जी से। तो इसलिए गरीबों को ताने देना बी से बेगैरत और सी से फलाना और डी से वो इस तरह कर रहे होते हैं साहब, इससे लोगों में माल की मोहब्बत पैदा हो रही है, लोग स्ट्रेस और डिप्रेशन में जा रहे हैं। नौजवान नस्ल वो कह रहे हैं यार हमारे पास तो पैसा ही नहीं है, वो कह रहे हैं गरीब आदमी नाकाम है, गरीब यूं है, गरीब भिखारी है। और भाई अमीर भी किसी काम का नहीं है, थोड़े दिनों में क्या होंगे, अमीर गरीब सब बराबर हो जाते हैं थोड़े दिनों में, चंद मस्तियां हैं। और जो आज अमीर नजर आ रहे हैं ना, थोड़ी सी अल्लाह की नजर हटेगी धड़ाम से नीचे। हमने देखे हैं, मेरे पास तो कितने लोग आते हैं, करोड़पति लोग यहाँ के बिलक बिलक के रो रहे हैं और खुदकुशियों के ख्यालात आ रहे हैं, चलता हुआ बिजनेस बिल्कुल खत्म। तो इसलिए इसमें ज्यादा शो मारना, इतराना कि मैंने ये किया था तो मुझे ये पैसा मिला था, भाई तुझे मिल गया अल्लाह का शुक्र अदा कर, बस ज्यादा शो मारने की जरूरत नहीं है। और गरीबों को बुरा भला कहने की तो बिल्कुल भी जरूरत नहीं है। तो अल्लाह की नजर हटेगी और 2 मिनट में जो है ना औकात सामने आ जाएगी कि हमारी औकात है क्या। जिसको अल्लाह ने नहीं दिया पैसा, कोशिश करे कमाने की, मिल जाए ठीक है, नहीं मिले तो ये भी क्या है, ये भी ठीक है।
کو मर जाएंगे थोड़े दिनों में, क्या हो जाएगा हिसाब बराबर। तो जो कारून था वो बड़े खजानों में निकला करता था, तो उस जमाने के मोटिवेशनल स्पीकर कारून की मिसालें देते होंगे वर्कशॉप में कि देखो एक्चुअली ये है सक्सेस। कारून ने असल में माइंड, ये क्या इस्तेमाल किया है, माइंड। ये तुम्हारी तरह गरीब बेगैरत नहीं है। और सी से क्या होता है पता नहीं, गालियां फर्ज की हुई हैं, ए से एक फलाना, बी से बेगैरत, सी से डिमकाना, डी से डरपोक, कुछ इस तरह का है। गरीबों के लिए अलग से अल्फाज मार्केट में निकाले एक साहब ने। तो वो जो मोटिवेशनल स्पीकर थे कारून के दौर के, वो कहते होंगे देखो ये कारून ने माइंड इस्तेमाल किया। ऊतीतुहु अला इल्मिन इंदी, कारून ये अल्फाज कहता था मेरे पास जो नॉलेज है ना, ये उस नॉलेज का क्या है, कमाल है। मूसा अलैहिस्सलाम कहते थे तेरी नॉलेज से नहीं मिला, ये अल्लाह का फजल हुआ है। कारून कहते थे नहीं मैंने क्या इस्तेमाल किया है, बोलो ना, खोपड़ी। असल में एक्चुअली प्लान किया मैंने, आज जो मेरे पास पैसा है ऐसे बैठे तुम्हारी तरह पोस्तियों की तरह सोता थोड़ी रहता था मैं। कारून की बातें मैं बता रहा हूं, ये यही बातें करता था कारून। ये सारे क्या है, ये माइंड इस्तेमाल किया है। मूसा अलैहिस्सलाम कह रहे हैं अहसिन कमा अहसन अल्लाहु इलैक, अल्लाह का एहसान है। माइंड तो बहुत से लोगों के पास तेरे से अच्छा है, तेरे दिमाग में तो भूसा भरा हुआ है। मैं तुझे कह रहा हूं ज़कात दे, तू कह रहा है मैं नहीं दूंगा, तो भूसा ही भरा हुआ है ना दिमाग में। माइंड तो तेरे से ज्यादा ज़हीन लोग हैं, मेहनती भी है, नहीं मिला तुझे दे दिया, तो ये किसका एहसान है, अल्लाह का है। तो जब अल्लाह का एहसान है तो अल्लाह तुझसे मुतालबा कर रहा है ज़कात दे, गरीबों पे खर्च कर, कौम का ख्याल कर, गरीबों को ताने मत दे कि बी से बेगैरत होते हैं और सी से फलाने होते हैं। लेकिन कारून क्या कहता है, एक्चुअली बात यह कि इन्नमा ऊतीतुहु अला इल्मिन इंदी, ये मैंने माइंड इस्तेमाल किया है, ये खोपड़ी मैंने इस्तेमाल की। मैं बैठा था डायरी लेके, मैंने प्लानिंग की थी, फिर मैंने देखा कि सोसाइटी में नीड किस चीज ज्यादा है, फिर मैंने वो प्रोडक्ट खरीदी, फिर महंगी करके बेची, फिर मैंने ईमानदारी से तिजारत की, और आज जो पैसा आया है ना, ये क्या है, माइंड। उसी माइंड के साथ फिरौन निकला और कारून निकला, उसी माइंड के साथ लोगों ने माइंड किया कि ये क्यों इतनी पैसों के साथ जा रहा है। लोगों ने माइंड क्या किया, माइंड ये किया कि हमारे पास पैसा क्यों नहीं। तो वो जो थे ना गरीब लोग सारे बैठ के कहने लगे हया अल्लाह तआला, हाय हाय बदबख्ती हमारी, मर ही जाते तो अच्छा था, ठीक है ना, हमारे पास खाने की रोटी नहीं, कहीं चौकीदार बने हुए हैं, कहीं मजदूरी का काम कर रहे हैं, कोई इज्जत नहीं है, इज्जत तो इसकी है। तो कुरान क्या कहता है, क़ाल अल्लज़ीना ऊतुल इल्म, जिनको अल्लाह ने हकीकी इल्म दिया था, जो दुनिया को मुसाफिर खाना समझते थे, उन्होंने कहा वैलकुम, तबाह हो जाओ यार, कोई सेंस की बात करो यार। वैलकुम का यही मतलब है तुम्हारा नाश हो, बर्बाद हो यार। ये अरबी में एक मुहावरा है, इसका मतलब बद्दुआ देना नहीं होता। जब कोई बहुत ही उल्टी बात करता है, कहता है कुछ इंसान का बच्चा बने यार, वो मर यार, तू ऐसी बातें कर रहा है, तू मर जाता है इस बात करने से पहले। तो आपको नहीं कह रहा भाई, मैं वैसे इशारा कर, इस बात करने से पहले तू मर जाता तो अच्छा था यार। तो जो इल्म वाले लोग थे उन्होंने क्या कहा, वैलकुम, बर्बाद हो जाओ, ये मुसाफिर खाना है। सवाबुल्लाहि खैरुन लिमन आमना व आमिला सालिहा, अच्छा अमल करोगे तो अल्लाह बदला देगा ना आखिरत में, वो इससे 1000 गुना बेहतर है। अच्छे अमल की वैल्यू है। ये तो पैसा आने जाने वाली चीज है, मर के कब्र में जाओगे, कब्र में अमल काम आएगा, दौलत काम नहीं आएगी। लेकिन उन अहले इल्म ने जब समझाया है ना पब्लिक को, समझ में फिर भी नहीं आया। समझ में कब आया, उस वक्त समझ में नहीं आया उनके। उस वक्त उन्होंने कहा मौलवी लोग हैं, जल रहे हैं, एक्चुअली जल रहे हैं, खुद तो पेरिस में व्लॉग बना रहे हैं, हमें कह रहे हैं दुनिया क्या है, मुसाफिर खाना। उस वक्त भी हो सकता है यही कमेंट्स किए, जल रहे हैं, तो उस वक्त समझ में नहीं आया। कुरान कहता है जब हमने कारून को खजानों समेत जमीन में धंसाया है, मूसा अलैहिस्सलाम के मुकाबले में खड़ा हो गया था ना आके, ज्यादा ही गुरूर आ गया था उसके अंदर। तो जब उसको धंसता हुआ लोगों ने देखा ना खजानों समेत, तो फौरन क्या कहने लगा, वही अल्लाह यबसुतुर रिज़्क़ लिमन यशा। जो गरीब गुरबा लोग थे ना, जो थोड़ी देर पहले बी से बेगैरत थे और पता नहीं सी से क्या क्या थे, तो ये गालियां याद करके आए, इधर सी से क्या कौन सी गाली बनती है, हमेशा में बी से वाली याद रहती है, उसके अलावा याद नहीं है। तो वो बताएं फिर मैं तो है गरीब में 3, अच्छा विटामिन ए बी सी कौन कौन सी, अच्छा खैर वो तो वो जितने थे ना जिनमें वो बीमारियां पाई जाती थीं, जब वो उन्होंने देखा है ना कारून को जमीन में धंसते हुए, तो क्या कहने लगे, वही कहन अल्लाह यबसुतुर, भाई अल्लाह जिसको चाहता है रोजी दे देता है, इसमें इंसान का कमाल नहीं है, और जिसको चाहता है रोजी छीन लेता है। लौला अम्मन अल्लाहु बिना, अगर अल्लाह ने हम पर एहसान करके हमें गरीब ना बनाया होता ना, तो आज हम भी इस तरह जमीन में, हम तो गरीब थे तो आराम से मूसा की बात मान ली हमने, क्योंकि पैसे ही नहीं है हमारे पास, नमाज का भी टाइम निकल आया, रोजे का भी टाइम निकल आया, और तकब्बुर भी हमें नहीं था, तो हम तो बच गए। हमारे पास भी दौलत आती तो हमारा, क्योंकि दौलत आने के बाद दीन पे रहना बड़ा मुश्किल होता है, बहुत कम लोग हैं जो दौलत भी हो और दीन भी हो, तो हमारे पास भी दौलत होती तो हम भी शराब कबाब में लग जाते, हमारा बेड़ा गर्क हो जाता। तो अच्छा ही हम गरीबी हैं। तो मैं आपको गुर्बत की
तरगीबें नहीं दे रहा, पैसा कमाने की कोशिश करो मगर पैसे से दिल मत लगाओ, कोशिश, बल्कि हदीस में तो तरगीब है कमाने की, ताकतवर मोमिन अल्लाह को कमजोर से ज्यादा महबूब है। दिल ना लगाओ भाई इन चीजों से, समझते हो कि नहीं समझते हो। तो जो मैं बताना चाह रहा था भाई, हम दिल चाहते हैं यही टॉपिक बोलते रहें, क्योंकि इसके बगैर ना आपको दिमागी सुकून मिलेगा, ना आप इंसान के बच्चे बनने की कोशिश करोगे। जब दुनिया को सब कुछ समझ लिया तो लूट खसूट भी में भी लगोगे और हुब्बे जाह भी पैदा होगा, मसनूई तरीके से इज्जत हासिल करना, शोहरत के भूखा बन जाना, हुकूक मारना, बहनों की विरासत दबा लेना, बहुत सारे गुनाह। उनकी जड़ क्या है? इंसान इस दुनिया से मोहब्बत करता है। और मुसाफिर खाना समझ लिया, बड़ी आसान लाइफ है यार, जो हलाल तरीके से मिल गया खा लेंगे, नहीं मिला तो क्या है भाई, W11 है ना, अगले अड्डे पे क्या करना है, उतरना है। सीट मिल गई ठीक है, नहीं तो यार पायदान पे पांव रख के अगले स्टेशन पे उतर जाना है, खत्म हो गई बात। धक्के दे दे के थोड़ी उतार। जो W11 को समझता है मेरा घर है, वो पायदान पे नहीं, वो जाएगा अंदर, तमीज से सीट मिल गई ठीक है, नहीं तो वो कोई चालें चलेगा। यार ये बंदा इतनी लग्जरी सीट पे, खिड़की वाली जगह पे बैठा हुआ है। हालांकि कराची में किसी को खिड़की वाली सीट मिले तो ज्यादा बुरा है, क्योंकि गटर के ढक्कन सब देखता बचाएगा वो। हाँ, तो खिड़की वाली सीट चाहिए, तो उसके लिए 2 नंबर